चार दिराणी जिठाणी बेटा। दिराणी जिठाणी बापड़ियां गे, तीनां गे तो घणो ही होगो दियो, पाछो आवे भाई धन न धीणो न धापो न सोई की। अर एक गे बापड़ी छोटकी गे कोनी हो भाई, गरीबिया, धीणो दाणो कोनी, बा बांगे पोटा बुआरी करती, कातणो पीसणो करती, रोटी राटी पोर आवती। अरे घरे आरे आपके टाबरां ने हाथ धोगे जिमा देती। जिमा देती जणा बे आस चौथ को व्रत करती वा सही दिराणी जिठाणी। मैं सह करती जणा बाई बापड़ी रहगी देखा देख बांगे। रहगी जणा कह कह, वाह भाई सगळी लोटा ढाळे करे। बा ढाळती लोटो जणा बा कहती है, चौथ माता अन्न देई, धन देई, धीणो देई, धापो देई, बिछड़ेड़ां का मेळा करी। अर बहू बेटां को जोड़ो देई, दिराणी जिठाणियां को साथ देई, गळ मोत्यां को हार देई, खमा खमा कर पो देई। बा लोटो ढाळती न बा या रोज कह देती। के दिराणी जिठाणी देख कर बोली, घरे तो कोनी की, अर मांगे कित्तो है, मांगे कित्तो है। जणा भाई बात हो, काम धंधो तो बांगे करे दिराणी जिठाणियां गे, पण वे दिराणी जिठाणी तो मुंह मुचकोड़े ही करे। जणा बा भाई घरे है जकी टाबरां ने रोटी राटी पोर हाथ धोर जिमा देती, जणा बे टाबर कहती माँ करती आपसरी में बे दिराणी जिठाणी बात है। के आपणे तो कितो धीणो है, और है टाबर जिमे है, और आच्छी रोटी खावे, मरेड़ा सा हुई रिया है शहर, इंगे की कोनी तो इंगे देली बड़गोला सा क्या कह कह। टाबर फूटरा करे, ठाडा देखर बोलिया, एक दिन टाबर खेलण गया, खेलण गया, देखर बोलिया बे, कह रे, थे के खावो रे? म्हे तो भाई रोज को आच्छी रोटी जीमां, खीर न सीरो न पूरी, पर तो म्हे तो ए निशा हो रिया भाई, थे तो होशियार हो रिया हो रे। के म्हे लाडी जीमां नी, म्हारे कह माँ रोटी राटी थारे पोगे आवे नी, आटा आळा हाथ घरे आर धोवे, अर बांगा मन तो धोगे, खीर बना के म्हाने जिमा दे। इतनी अच्छी खीर बने ओमदास, जको देखा तो बहुत ही मीठी। कहे ना, इसी अच्छी खा के तो खा दिखा रे। बा छोरा ल्यार बापड़ा दे दी, जिमा दियो। जणा कहा, खीर तो अच्छी है भाई, अच्छी। घरे जार माँ ने कह दियो के माँ, काकी है जकी रोटी पोगी आपणे, जे आटा आळा हाथ घरे ले जार धोगे, टाबरां ने रांध के खीर जिमावे, इतनी अच्छी खीर बने माँ, ओमदास को क्या नहीं कहे, कह तड़का बात। और भाई बात तो दूसरे दिन बाड़ी काम धंधो करण तो जाई, जे जणा बो हाळी हळ बावे बापड़ो, चौथे पांचे, आगे गई जणा देख कर बोली बात हो, सो काम धंधो कर गए, हाथ ले गए, चाली घरे के किन चाली है, आटे का हाथ है, कोजा लागे, गुआड़ मां कर दे, हाथ धो लिया अठे, हाथ धो जा, पर हाथ जगह। हाँ भाई, हाथ धुआ लिया, धुआ लिया, जणा अनोखी मारी देख मन में इयां कर्यो, देख, देख, ए हाथ धोगे टाबरां ने जिमावती बई दुख्या धुआ लिया, आज ए टाबर तो भूखा रोई सी, ए हाळी खेतूं आसी ने बोई करसी, के जिमाऊं जणा बातो। आगे आपकी राह मां कांकरा बुआर गे ल्यार हांडी में घात टेक दिया, राटी पाटी लेर सोगी। सोगी, हे आस माता, सोगी जदे वो तो आयो खेत, टाबर आया खेलता खेलता। के माँ भूख मरां ए, माँ के खावां, माँ भूख मरां। के के खाओ मर जाणो, की कोनी सदा आटा आळा हाथ के ल्यावती थाने गोळ रे पार जिमा देती, अर आज बई धुआ लिया माँ। की कोनी मैं ल्यार हांडी में टेक्या कांकरा, लादे तो खा ल्यो। देखे तो आप पटोलिया बन गया फूटरा। जब तो पटोलिया जीम लिया, माँ पटोलिया डाढा अच्छा, ऊंधा अच्छा ना जीम लिया। जीम लिया, जणा बो हाळी खेतूं आयो, खेतूं आयो जणा बा ताटी पाटी लिए सुती पड़ी। देखर बोले, ठाकर आए ठुकरानी, चूल्हा आग न परिंडा पानी, अरे यां कुकर सुती घर की रानी। भूख मरूं रोटी घाल, के घालूं रोटी? आटा आळा हाथ ल्यार टाबरां ने धोर जिमाती बई आज ए दिराणी जिठाणियां धुआ लिया। अर की कोनी के। अब तो रीसां मायड़ो बीर निकल गयो। देख, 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 दो आना दो रोटी आगे ही रहे, इतो काम करूं। अर तो ही तने रोटी आळो भगतो ही सांसो रहे, रोटी काल ला देने। काल ला दे तो वो तो बीर हुयो। बीर हुयो जणा आगे आपगे बू कर तीसर नीन रे आस माता। चारूं बीर हुई, चारूं बीर जार धोरिया के ऊपर रागे मां बैठी, बैठी जना बो तो, हाँ, वे व्रत करे जना बात, आपणी बात कवे ही आपकी तो। अर वे चारूं बैठी बो जे जना वे कहे चारूं आपसरी में बात करे। के बण रामरमी कर बीर हुयो, जना बा नीन, भूख तो के मन कई करी रामरमी, तिस के मन करी, नीन के मन करी, आस माता के मन करी। के किन करी, बूझो तो सरी बिने। के अरे भाई तू राह भगवंता बटाऊ, तैं रामरमी किन करी, मन करी के, के तू कुण है? के मैं हूँ भाई भूख। के भूख को मारेड़ो तो निकल्यो ही हूँ, मैं तो तने को करी नी भाई। कोन करी। जना दूसरी देखर बोली के मन्ने, के तू कुण है? के मैं हूँ तिस। के तिस को मारेड़ो भाई, गलो सूख जे है, कल्लो सूख जे, मैं तो तिस ने को करी नी के रामरमी। तीसरी देखर बोली मन्ने, के तू कुण है? के मैं हूँ नीन। के भाई मैं तो नीन ने कोन करी, नीन सुत्या गला कटा जे के लोगां का, तन्ने मैं तो को करी नी। चौथी देखर बोली मन्ने, के तू कुण है? के मैं हूँ आस माता। हाँ, आस माता के नाम पर निकल्यो और आस माता ने मैं तो नमस्कार करी। आस माता है भाई देव है, तो आस माता ने मैं तो नमस्कार करी और अन कोन करी। के तो के भूख और तिस अर नीन को मारियो और भूख को मारियो निकल्यो घरे कोनी, की टाबर मरे भूख मरता। अर हूँ भूख मरतो नीसर गयो, आस माता दे तू की देसी तो मने। के भाई तू है नी नगरी में उड़ जा, जो तने तेरे भाग हूँ आपी सोई की लादजी। नगरी में गयो, नगरी में गयो तो नगरी में गयो, राजा कोनी, राजा कोनी, जना राजा बिना प्रजा सुनी। अर राजा चुणां के किन चुणां, तो के आपणे सभा भेळी करो, जको हथणी ने को बा हार घालसी, बो ही राजा टिकीजसी। सभा भेळी करी, भेळी करी जण देखर बोले भाई, सारी जनता आ गई, अच्छी तरह न्हान आ गई, धो धो गई, फूटरा उजला हुए गई, बैठ गया बापड़ा। के भाई वो गरीब ही आयोड़ो है नी, कार मुजरी करने बीने ही बुला लियो। अब वो ही आ गयो, पाटेड़ा सा खल्ला र पाटेड़ा सा गाबा र टूटेड़ी सी कुर्सी पर आर बैठ गयो। बुला लियो, बैठ गयो ना। अब को भाई हथणी ने जो हार घाले, तो बा तो आपकी फिरती हुई फिरती हथणी ने तो बी गरीबिया की गल में जार हार घालियो। के अरे भाई हथणी भूल गई, हथणी भूल गई। के कोई बात नी, भूल गई तो आज सभा और भेळी करस्यां। दूसरे दिन और भेळी करी, राजा और भी टिकीजसी, बींगे गल में घालसी। हथणी ने तो बाबा ही भेळी कर रो आपको। बाई को टूटेड़ी कुर्सी पर बैठे, बण तो बींगे ही जार गल में फेर घाल दी माला। जना कह्यो भूल गई, भूल गई, जना फेर भाई तीसर फेर बुलाया। बीती सभा भेळी करी, करी तो बण तो जागे अर बींगे गल में घाल दींदी माला। घाल देन के भाई तीजे चावल पतीजे, चौथा चावल सीजे, अर राजा नगरी को तो ओ ही बणसी। चाल भाई, तन तो के पदवी मिली है, कुर्सी राजा की, जद तन तो राजा बणास्यां, चाल। के अरे भाई, हूँ तो की जाणूं ही कोनी। के जाणे कोनी, म्हे सिखा ल्यां भाई के। चाल के सवार कराइया, नहा ले धो ले। जना बण तो नुवायो धुवायो, सवार कराई। अर के जन के अरे भाई, तेरे भाई बंधु है कोनी? के भाई है तो मेरे सोई की। माँ न बाप, भाई न बंधु न भुरजाई न टाबर न टीकर मेरे लुगाई न सोई की है, तो भाई बाने बुलाओ। बुलावा जना कवे भाइयां ने कह्यो, भाई थारो भाई निकलेड़ो बो नगरी को राजा टिकीजे, थे चालो, बुलावे थाने। कहे, क्यांगी राजा? अरे भाई, भाई राजा टिकीजे, हूँ मेरली पैंट देस्यूं, कोई कहे हूँ मेरला गाबा देस्यूं, कोई की कहे, तो तीनूं चारूं भाई आपगा गाबा फुटरा फुटरा परावे भाई छोटे ने। अर दिराणी जिठाणी देखर बोली, चालो भाई, राणी बणी है तो हूँ तो मेरलो हार देस्यूं, काई कहे मेरलो टेवटो देस्यूं, काई की कहे। तो भाई बे तो तीनूं चारूं दिराणी जिठाणी आपके बींगे गल में हार सिणगार सो की कर फुटरी सजा दी, अर सह ले गया। जना देखर बोली, हे चौथ माता, चौथ माता टूठी, के भाई तो आछा साचा ही व्रत करया। जना कहे, हे चौथ माता, आस माता तू आस करी, आस पूरी। अर अन्न देई, धन देई, लिछमी देई, लाख लिछमी चोखी देई, बहू बेटां को जोड़ो देई, देराणी जिठाणियां को साथ देई, अर गळ मोत्यां को हार देई, खमा खमा कर पो देई। ए चौथ माता, सारियां की आस पूरी, इसी म्हारी पूरी है महाराज। तो भाई सगळे हेलो मरा दियो, सगळा चौथ की बात सुणे, आस चौथ को व्रत करे, अर से आ कहाणी सुणे बेटा। राम राम, राम राम, आ कहाणी है बेटा, सीखियो, अर सुण लियो।